નમસ્કાર। मेरे कन्हैया को सर्दी खांसी है, सर्दी है મારા છોકરાને શરદી અને ખાંસી છે, और जुलाब भी है। લૂઝ મોશન બંધાય છે। हाँ, तो सर्दी कैसा होता है मैं आपको सर्दी बताता કેવી રીતે થાય છે? हूँ। मैं बताता હું हूँ। તમને બતાવું છું। हवा में धूलिकण दिखते हैं, હવામાં કોઈ નાના નાના ઝીણા કણો હોય છે, उससे 1000 गुना छोटा जिंदा कण रहता है। એકદમ ઝીણામાં ઝીણા કણો હોય છે જે આપણે દેખાતા જ નથી। उसको विषाणु या वायरस बोलते हैं। એને વાયરસ કે આપણે જંતુ કહીએ છીએ हाँ, और वो मशीन में दिखता है। અને એને જોવા માટે એક મશીન હોય છે। जिसको सर्दी खांसी है જેને પણ શરદી ખાંસી છે उसके नज़दीक हम गए उसके नज़दीक अरे જેને બી શરદી ખાંસી છે એના નજદીક ગયા तो हमको बीमारी लगती એ है, વાયરસ છે એ અમને પણ થઈ શકે છે। क्योंकि उसके नाक से जो हवा आती है એના જે શ્વાસથી જે હવા આવે છે उसके अंदर वो होता है। उसके वो એની અંદર હોય वो છે। छींकता है, उसमें होता है। છીંકવાથી પણ શરદી થઈ શકે, खांसी करता है, उसमें होता है। ખાંસી કરવાથી થઈ શકે। वो हमारे नाक में से जाता है, એ અમારા आँख में से નાકમાંથી जाता है આંખમાંથી और फिर हमको बीमार करता है। એ પછી આપણને બીમારી કરે છે। सुबह एक वायरस रहा સવારે એક વાયરસ હોય છે, तो शाम को 1 करोड़ बनता है। સાંજ સુધી 1 કરોડ થઈ જાય છે, એનાથી વધારે फिर પણ નહીં। इसमें से कल सुबह तक और 1 करोड़, અને એના બીજા એક દિવસ વધારે થઈ ગયો તો એક હજી કરોડ, વધારે એક 1 કરોડ કરોડની કરોડ। આસપાસ વધારે થઈ જાય છે। हर एक का 1 करोड़ बनता है। હરેક એકના 1 કરોડ થઈ જાય तो છે। इतना कोई धंधे में लाभ नहीं है। એટલું તો કોઈ ધંધામાં પણ લાભ નથી જેટલું ठीक है, જીવાણુમાં લાભ। पर ये हमको मारता है। એ આનામાંથી આપણે નુકસાન કરે છે। इसको मारने की कोई दवा नहीं है, એની કોઈ મારવાની કોઈ દવા वो નથી। गर्मी से मर जाता है। એની આપણા શરીરની ગરમીથી મરી तो જાય, इसलिए भगवान बुखार लाता है, એટલે આપણે इसलिए बुखार आता है। એટલે આપણને ભગવાન તાવ જેવો આપે છે। तो थोड़ा बुखार मत उतारो। એટલે થોડું તાવ ન ઉતારો। 1 अंश बुखार आया तो 100 गुना जल्दी मरते हैं। એક એટલે થોડો બુખાર આવ્યો એટલે થોડો તાવ આવ્યો એટલે 100 गुना जल्दी 100 ગણા જલ્દી जीव जंतु मर जाते જીવજંતુ મરી જાય છે। हैं। थोड़ा और आया तो 1000 गुना, થોડો વધારે આવ્યો એટલે 1000 ગુણા और थोड़ा आया तो 1,00,000 गुना जल्दी। એનાથી વધારે તાવ આવ્યો તો 1,00,000 ગુણા મરી જાય છે જંતુ। तो ताव ना उतारो। તાવ ન ઉતારો, हाँ, अब पोता करो। ઠંડા પાણીના પોતા કરો, हाँ જેનાથી हाँ, શરીર ठीक है। बहुत बुखार लगा, चिंता लगी तो ताव की दवा दो। વધારે તાવ હોય, વધારે ચિંતા લાગી કે તાવ વધારે જ છે તો ભાઈ તમે એને ડૉક્ટર પાસે દવા કરાવો। नहीं, दवा से पसीना आता है, बुखार की दवा से पसीना आता है, ભાઈ તાવની દવા લઈએ તો પછી પસીનો થઈ જાય, शरीर का पानी और घटता है, શરીરનું પાણી પછી तो ઓછું થઈ कमजोरी જાય भी છે, आता है। પછી એકદમ ઢીલું પડી જાય છે। तो ऐसा ही पोता करना सबसे अच्छा। सबसे સૌથી સારું કે પોતા કરો, ઠંડા नहीं बना तो नहीं નહીં दवा બન્યું તો करो। પછી દવા કરો। अच्छा, सर्दी में वो नाक में पानी जाता है, શરદીથી નાકમાં પાણી वर्षा से नाक में बारिश गिरती है, નાકથી गले વરસાદ में गर्दी खांसी आती है, ખાંસી આવે, कफ निकालने को उल्टी आती है, निकालो। और पेट में भी ऐसे ही पानी टपकता है, आँख जेवी नाक जेवी, तो उसको हम जुलाब बोलते हैं। जितना पानी जाएगा उससे ज़्यादा पानी पिलाओ। જેટલું પાણી વધારે જશે या વધારે या, પીવડાવો। या बच्चे के पसंद की पतली चीज़ दो। છોકરાને જે પસંદ હોય એટલું એનું પતલું કરો। हाँ, पेशाब अच्छी रही तो बच्चा ठीक हो जाएगा। યુરિન સાફ હોય તો પછી બધું સારી રીતના। पेशाब कम बच्चा खराब, હા, યુરિન ઓછું થશે તો પછી છોકરો हम બીમાર भी પડશે। खराब। पेशाब कम हुए तो हाँ। पेशाब रोकी तो मर गए। પેશાબ થોબાડી તો પછી આપણે तो ये सबको मालूम चाहिए कि पेशाब अच्छी चाहिए। હા યુરિન વધારે જેટલું થશે, પેશાબ જેટલું વધારે કરશો और એટલું સારું રહેશે। बीमार को पानी ज़्यादा लगता है, અને બીમાર હોય એ માણસને પાણી વધારે પીવડાવવું જોઈએ। तो पानी जमीन पे रखो, मुंह लगा के पीते आना चाहिए, પાણી જમીન પર રાખો એટલે મોઢું લગાડતો मांगवा ना पड़े। હા, और खाने को मन नहीं करता है, खाने को मन नहीं करेगा, બીમાર માણસને ખાવાનું મન ન કરે। लेकिन अनार का दाना खाएगा, હા, छोटा छोटा चीज, छोटा छोटा फल खाएगा, દાડમ છે એ ખવડાવો, हाँ छोटा छोटा चीज खाएगा तो खाने दो। हाँ, और गोदी में लेके बैठ जाओ, ગોદી में लेके बैठ जाओ। 3-4 दिन में ठीक होगा। तकलीफ बढ़ेगा, तकलीफ बढ़ा तो 3 દિવસમાં સારું થઈ જાય। हाँ, तकलीफ बढ़ा तो डॉक्टर से मिलो। હા, વધારે તકલીફ થાય કે પછી ડૉક્ટર ये સાહેબ। सब गुजरात को बताओ, बोलो ये आप बता गुजरात में सिखाओ जो। આ બધા ગુજરાતીમાં શીખવાડો છો। हाँ, मैं डॉक्टर जोशी, आपका नाम बोलो। मैं प्रितेश बारी। जय हिंद।